ए संग सतरी भूमि ए फूल उद्यानटा केते सुंदर देखा ना हाले जिमा कोइलीर कह कुसरा मयूरर थिरी थिरी नाच मन मन नाच उठेछि हाले जिमा ना काण कहछ से दृश्य देखि ए कुआरी मनटा जम्मा भी सामान्य हेउनी हालो ए भूमि मो मन कते तुमको आग प्रकाश करिबी तापरे आमी शिकार निमंते चली जिबा ठीक अछि लो ताली ठीक अछि संगति तमे मन ध्यान रे सुना हालो कुलारे सुलु सुलु समीरा नईरे बई चाले सामीरा ए भौणी माने मन ध्यान शुणी परिछ ना हालो कुलारे सुलु सुलु कुलारे सुलु सुलु समीरा नईरे बई चाले सामीरा कुलारे सुलु सुलु समीरा नईरे बई चाले सालीला करंग की मल मल उद करे मिन खेला करंग की मल मल उद करे मिन खेला टेणा छाड़ी नबे उड़े बिहंग दाला कुलारे सुलु सुलु कुलारे सुलु सुलु समीरा नईरे बई चाले सालीला कुलारे सुलु सुलु समीरा नईरे बई चाले सालीला मन थन सुनिछ ना काचा केंद जाला बाबा रुपया वाला भाडो रश्मि बड़े चला माला चल तेरी तेरी पादा पसमुहा शांति दिए उर्मी पक्या ताला छतल भरे पड़ी चल पकी जमी उड़ी छतल भरे पड़ी जल पकी जमी उड़ी कुलारे सुलु सुलु कुलारे सुलु सुलु समीरा नईरे बई चाले सालीला कुलारे सुलु सुलु समीरा नईरे बई चाले सालीला समय अनेक हेलानी आमी शिकार निमंते चली जिबाल भौणी इमा जिबा किलो हाला चली जिबालो ए भौणी तले चली जिबाल अरे ए जिमा काणा किला इमा किछुड़ी बन किलो काणला ए हम गोटे झियो हम पर ड्रेस पिंधिकी देखैबा की काणला भारी सुंदर लागिबो मा काणा हम बोली
ଝିଅ ବୋଲି ଗୋଟେ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧିକି ଦେଖ ମା ନା ବାବା ନା କାହିଁକି ଯଦି ମୋ ମାତା ପିତା ଜାଣି ଯାଆନ୍ତି ମତେ ବହୁତ ରାଗିବେ ଏ ମା ନା ବାବା ନା ତମେ ଆମ କଥା ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ଏ ଭଉଣୀ ସେମିତି କୁହ ନା ଲୋ। କାହିଁକି ହୁଁ, ଇଏ ଯେ ମା କଣ ହେଲା ତମେ ଆମ କଥା ନ ମାନିବ ସେ ପୋଷାକରେ ପିନ୍ଧିବ ତାହେଲେ କଟିବା ବା କଟି ଏ ମୋ ଏ ଭଉଣୀ ମାନେ ତମେ ଯଦି ସେମିତି କହିବ ତାହେଲେ ମୁଁ କାହା ସହିତ ସାଙ୍ଗ ହେବି କାହା ସହିତ ଖେଳିବି ମ ତାହେଲେ ମାନିବ ନା ଏ ସଙ୍ଗତି ଚାଲ ଆମେ ସେଇ ସୁନସାନ ଜାଗାକୁ ଚାଲିଯିବା ଠିକ୍ ଅଛି ଯେମିତି ଲୋ। ଏ କଥା କେହି ନ ଜାଣନ୍ତି ତାରି ଚାଲିଯିବା ଲୋ ଯିବା ଲୋ। ସେଇଠି ମୋ ପୋଷାକଟା ବଦଳାଇ ଦେବ ଠିକ୍ ତାହେଲେ ଅଛି ଯିବା ଲୋ ଲୋ। ସାଙ୍ଗ ଚାଲ ଚାଲ ଶୀଘ୍ର ଯିବ କଣ ଦେଖିଲା ଆଜି ଏଇ ମୋ ବେନେଲେତ୍ର ନବଲେ ହ୍ୟାଲୋ ହିରୋ ହ୍ୟାଲୋ ହେ ମାନସୀ ସତେ ଯେମିତିକା ଘରୁଆ ମଧ୍ୟରେ ପଦ୍ମ ଫୁଲ ପଦ୍ମ ମଧ୍ୟରେ ସାତ ସମୁଦ୍ରର ହୀରା ବସେ ଠିକ୍ ଗୋଟେ ଚାଉଳରେ ଗଢ଼ିছিল ବିଧାତା ଆରେ ନବୀରା ତୁମ ନବଯୌବନ ଏମିତି ସାଜିଛି ନା ସତେ ଯେମିତିକା ଗୋଟାଏ ଗୋଲାପ ଫୁଲର ବାଗୁଡ଼ା କଥାଟା ଜମିଯିବ ଏଠି